अगर अपने चाहतानी की गीतांजलि म्यूजिक के वीडियो सबसे पहले अपने तक पहुंचे ता लाल बटन दबा के चैनल के सब्सक्राइब करें और बेल आइकन दबावे की ना भूलना। गीतांजलि म्यूजिक। आई भैया, हम अजय भोजपुरिया अपन कृष्णनंदन भैया के लिखल कुछ लेके उपस्थित भइल बानी। और एगो लइका ई कोरोना महामारी में गांव के माई के मंदिर में जाके अपन दुख सुनावता कि हे माता, ई बीमारी से सब लोग परेशान बा, ऐसे रौरा मुक्ति दिलाई। हे माता आओ ना त काम गड़बड़ाता, हे माता आओ ना त काम गड़बड़ाता। केहू के केहू से मिले ना दिया था, केहू के केहू से मिले ना दिया था। हे माता आओ ना त काम गड़बड़ाता, हे माता आओ ना त काम गड़बड़ाता। गीतांजलि म्यूजिक। बंद भइल मठ मस्जिद, बंद भइल सब मार्केट, देख न मैया के बंद भइल घर घर गेट, देख न मैया के बंद भइल घर घर गेट। हो बंद भइल मठ मस्जिद, बंद भइल सब मार्केट, देख न मैया के बंद भइल घर घर गेट। कोरोना के कहर देखी मन घबराता, कोरोना के कहर देखी मन घबराता। हे माता आओ ना त काम गड़बड़ाता, हे माता आओ ना त काम गड़बड़ाता। गीतांजलि म्यूजिक। हो दिने दिने भइल जाता धरती से लोगवा खाली, एही से कहतानी हालिया व शेरा वाली, एही से कहतानी हालिया व शेरा वाली। हो दिने दिने भइल जाता लोगवा सब खाली, एही से कहतानी हालिया व शेरा वाली। ऐसन कोरोना आइल लोग छटपटाता, ऐसन कोरोना आइल लोग छटपटाता। हे माता आओ ना त काम गड़बड़ाता, हे माता आओ ना त काम गड़बड़ाता। गीतांजलि म्यूजिक। कृष्णनंदन लिखेले बतियाई साची हो, देर जे करबू मैया त दुनिया न बाची हो, देर जे करबू मैया त दुनिया न बाची हो। हो कृष्णनंदन लिखेले बतियाई साची हो, देर जे करबू मैया त दुनिया न बाची हो। कहेले अजय गरीब
भूखे छटपटाता, कहले अजय गरीब भूखे छटपटाता। हे माता आवना त काम गड़बड़ाता, हे माता आवना त काम गड़बड़ाता। सुरताल से मचावे धमाल, गीतांजलि म्यूजिक बीरगंज।